छेई। आज सेवालाल बापूर 282 वर्षे जन्म दाडेर जयंती निमित्त जाता आपण भळमेले छा से। पंचेर पंचायत राजा भोजेरी सभा, आपण से लाख सवा लाख। भाई तो आनंद छ, सगार कसाळ छ, भाई सगा से कसाळ छो काई? बार छो काई याडी हो? तमेन देकन घण खुशी वेरी आज। का कतो तम से आपण बाली माई डकारी छो। आज जो आपण जयंती मनारे छा, ई हमेशा कती भी मनावता है, आपण बाली माई मनाणो, ये वातेन केन म घण पसंद करू छु। का कतो ई सारी मिना म जयंती मा डगरगो छ। अन आताच मन सेती ज्यादा बानो डकारो, ये वातेर घण अभिमान छ कि कर्नाटक मा बानो जिंदा छ। आज ये घड़ी पर सतगुरु सेवालालेन हरदे करन, वेळा वक्ते पर हर गोरू समान लेन याडी मर्यामान नवण करन, गोरूरो गुरु वेन से गोरून एक आच वाट दकालो, आपणो तपस्वी रामराव बापू, ओन हरदे करन, घण सारे वेराव डगरगे छ आपण जातेर माई, जो आज आज काम करन डगरगे छ, ये घड़ी पर उन सेन हरदे करन, तमेन हमेन जन्म देन दुनिया दकाळेवाळ, तमार हमार याडी बापेन नवण करन, आता आम्हाला जको, नाळी नाळी तांडेर, नाळी नाळी नंगरीर, नायक नायकण, कारभारी कारभार, हसाबी नसाबी, डाव साण, तरुण मार लावा लष्करे उंदून, गोर शिकवाडी वडीती, गोर सेना वडीती, अन मार साई कटमाळे वडीती, म सीता श्रीराम राठोड देव सोतेरो तमेन सेन जय सेवालाल। जय सेवालाल। आज म तमेन एकच बात पूछू, आपण जयंती मनारे छा, एक महिनाती कंटिन्यू मनारे छा। का कन कतो सेन एकदार मनाय वेनी, जे जाऊ मनारे छा। आज जयंती जो मनारे छा, ई 3-4 वर्ष वेगी गवर्नमेंट आपणेन डिक्लेअर कीदी छे। ओर पछ से जेर जेर घरे मा पूजा करते थे, जयंती दा मनाते थे, सेवालालेन मानते थे। सारी भारतेर पुटे पर अगर पब्लिक कुण जातेर ज्यादा छ तो फक्त गोरमाटीर ज्यादा छ। अन हाई छे कि आपण गोरमाटी मा कोई पदे पर छेई या पेनार नाई उंदून काई स्वतंत्र छेई कन छेई। घण सारे पदे पर छ, डीसी, एसी, जो भी, काई कच नी होत वार। जाऊ कन छोड़ो। हर एक पदे पर काई छ, मार केर अतराज मतलब छ, अतरा गोरमाटी रेर बावजूद, अवड़ा अवड़ा पद यूज करेर बावजूद आपणेन आज ई टेम छ कि आपण काई भी एक कार्यक्रम करणू, आपण जो कुलदेवता छ, सतगुरु सेवालाल ओर जयंती मनाणो कतो आपण दूसरे कन जाणो। बार उबर एक एक घंटा जयंती मनायेन परमिशन दो कन के। सारी भारत मा सेती ज्यादा पॉप्युलेशन केर छ कतो वो गोरमाटी जातेर छ। इतरी मन मालूम छ। अतरी से रेर बावजूद आपणेन आज दूसरे कन हमार जातेरो देव छ, ये जयंती मनायेन परमिशन दो कन हात फैलाणो पड़रो। अन का हात फैलाणो पड़रो, ई घण गरजेर छ। मार भाईपणा से बेटे रे छ, से नौकरीदार छ। का कन कतो जे जे जेर जेर पदेन डगरगे, वत उंदून समाज भुलावो। ई मजबूरी छ समाजेर। समाज घणो मोटो छ, पण जो काई वो पद यूज करली रे, वत उंदून समाज भुलावो। जातेर सर्टिफिकेट यूज करली रे, जाते माईती जो जो काई उंदून चाहे वो से लेल रे, पण जता जातेन देर होतो टेम आई, वो टेमेन आपण से गोर भाई उंदून जात भुलावी। कनज आज आपणे नाळी नाळी टकड़ाती तोड़ मेले छ न आपण से कमजोरी जो गोरूर छ, सारी भारतेन मालूम छ। अन ओर सारू आपणेन हर एक जा काई काम करा, काई करा कन कतो दूसरे कन हात फैला नौबत आन पड़ मेली छ। अगर ई नौबत न आवो आपण माई कन कतो आपण सारी भारतेर पुटे पर जते लगा भी जो पदे माई छा, वो पद तमार घरे सारू यूज करन 1-2 घंटा दबी तम समाजेन होटो करन देखणू, ई तमारो धर्म छ। ये धर्मेन तम पालने करणो। जतरा माँ बापेन देखेर तमार अधिकार छ, वतरा तमार होटो जो गोर धर्म छ, जो हमार वेगे छ, उंदून देखेर भी तमारो धर्म छ। पण मालूम छ तमेन सेन भूख लागरी है, घण टेम वेगी छ। अन म परभाती 5 आई छु, दूसरे गामेती, महाराष्ट्रेती, अन म उतरा वेर बावजूद बगर नींद करेर ये प्रोग्रामेन हाजर हुई छु। का कन कतो म आज प्रोग्रामेन टेम काढन आई छु, या मार बाल बच्चारो टेम तमेन देरी छु, पण म काई तमा पर कोई एहसान कररी कोनती। मार समाज आज कत छ, का कन कतो जना दूसरे समाजेन आपण देखा छा, उंदरो से काई ठरो ठराय छ। हर एक बात उंदुरी ठरी ठराय छ, उंदुर मातो टेके जागा ठरो ठराय छ, उंदुर काई भी काम करणो कतो उंदुर फंक्शन हॉल कसो ठरो ठराय छ, उंदुर एकता छ। पण आज मार समाज सेती साणो रेर बावजूद, सेती ज्यादा पॉप्युलेशन रेर बावजूद, सेती लार कतीन कती दकावच मन। जे सारू वो काळजीती मार समाजेन मन जतरा टाइम देर करी छू, तम भी करो कन। पण आपण गोरूर जातेमा अगर जलमे छा कन को तो आपणो जो धर्म छ, अन जो आपणो कर्तव्य छ, ये निभाणो म कूं छू।